संहारम् एकबिल्वं शिवार्पणम् यागैर्बिल्वपत्रैश्चिद्रै कोमलैः शुभैतमपूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पावनाशनं घोरभावसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् मूलतो ब्रह्मरूपाय मुद्रितो विष्णुरूपिणे अग्रशिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणं काशीक्षेत्रवासं च कालभैरवदर्शनं वा प्रयागे माधवे दृश्यां एकबिल्वं शिवार्पणम् मूलतः ब्रह्मरूपाय मुद्रितो विष्णुरूपिणे अग्रशिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणं काशीक्षेत्रवासं च कालभैरवदर्शनं वा प्रयागे माधवे दृश्यां एकबिल्वं शिवार्पणम् मूलतः ब्रह्मरूपाय मुद्रितो विष्णुरूपिणे अग्रशिवरूपाय एकबिल्वं